चंदनार नाथ है रब साडा ते बुलाया भी असी भुलना ओ गुरु ज्ञान नाथ है रब साडा ते बुलाया भी असी भुलना गुरु ज्ञान नाथ नु भुल असी ते कखाग गली विच रुलना ओ सिर दिता है गुरु ज्ञाननाथ प्यारे नू ओ असी होर किसे अगे झुकना हेलो हेलो सजन नाथ ना बोल के गलती करना देवा दा दर दर ते तो भुगना नहीं देवा दा दर दर ते तो भुगना तो सारी संगत ने गज गज कर दी आवाज देनी एक गुरु ज्ञाननाथ मारे दे नाम तो आओ जी जो बोले सौंद्र पै भगवान वाल्मीकि महाराज की जय हो सर श्री 108 सतगुरु ज्ञाननाथ जी महाराज की जय हो सतगुरु जो जी पाशाह पूरना जी महाराज की जय हो सरबत साध संगत की जय और जी बड़ा प्यारा शब्द योग सुनहरी सोना सिर ते फबदा देख देख संगतां दा मन नहीं रजदा चन पुन्या दा जीव चढ़ आया है गुरु ज्ञान नाथ जी सारी दुनिया तारन आया जी गुरु ज्ञान नाथ ओ योग सुनहरी सोना सिर ते फबदा योग सुनहरी सोना सिर ते फबदा योग सुनहरी सोना सिर ते देख देख संगतां दा मन नहीं रजदा योग सुनहरी सोना सिर ते फबदा देख देख संगतां दा मन नहीं रजदा पन पुन्यां दा जीव चढ़ आया है गुरु ज्ञान नाथ जी सारी दुनिया तारन आया है गुरु ज्ञान नाथ जी सारी दुनिया तारन आया है गुरु ज्ञान नाथ जी सारी दुनिया तारन आया है गुरु ज्ञान नाथ जी कन्ना विच मुंदरा निशानी सतगुरां दी होई सत संगत दीवानी सतगुरां दी
ਤਨਾ ਵਿੱਚ ਮੁੰਦਰਾ ਨਿਸ਼ਾਨੀ ਸਤਿਗੁਰਾਂ ਦੀ ਹੋਈ ਸਾਧ ਸੰਗਤ ਦੀਵਾਨੀ ਸਤਿਗੁਰਾਂ ਦੀ ਪੁੱਛਦੀਆਂ ਸੰਗਤਾਂ ਸੀ ਕਿਹੜਾ ਗੁਰੂ ਆਇਆ ਪੁੱਛਦੀਆਂ ਸੰਗਤਾਂ ਸੀ ਕਿਹੜਾ ਗੁਰੂ ਆਇਆ ਜੀ ਦੀ ਬੰਦਗੀ ਨੇ ਜਗਰੂ ਸੁਣਾਇਆ ਏ ਗੁਰੂ ਗਿਆਨ ਨਾਥ ਜੀ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਤਾਰਨ ਆਇਆ ਏ ਗੁਰੂ ਗਿਆਨ ਨਾਥ ਜੀ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਤਾਰਨ ਆਇਆ ਏ ਗੁਰੂ ਗਿਆਨ ਨਾਥ ਜੀ ਉਹਦਾ ਨਾਮ ਲੈ ਕੇ ਚੜ੍ਹਦਾ ਸਰੂਰੇ ਦੁੱਖ ਹੋ ਜਾਂਦੇ ਸੰਗਤਾਂ ਦੇ ਦੂਰੇ ਦੁੱਖ ਹੋ ਜਾਂਦੇ ਸੰਗਤਾਂ ਦੇ ਦੂਰੇ ਦੁੱਖ ਹੋ ਜਾਂਦੇ ਸੰਗਤਾਂ ਦੇ ਦੂਰੇ ਉਹਦਾ ਨਾਮ ਲੈ ਕੇ ਚੜ੍ਹਦਾ ਸਰੂਰੇ ਦੁੱਖ ਹੋ ਜਾਂਦੇ ਸੰਗਤਾਂ ਦੇ ਦੂਰੇ ਦੁੱਖ ਹੋ ਜਾਂਦੇ ਸੰਗਤਾਂ ਦੇ ਦੂਰੇ ਦੁੱਖ ਹੋ ਜਾਂਦੇ ਸੰਗਤਾਂ ਦੇ ਦੂਰੇ ਗੁਰੂ ਗਿਆਨ ਨਾਥ ਤੇਰੀ ਸ਼ਕਤੀ ਮਹਾਨ ਗੁਰੂ ਗਿਆਨ ਨਾਥ ਤੇਰੀ ਸ਼ਕਤੀ ਮਹਾਨ ਤੁਸੀਂ ਦੁਖੀਆਂ ਦਾ ਦਰਦ ਵੰਡਾਇਆ ਏ ਗੁਰੂ ਗਿਆਨ ਨਾਥ ਜੀ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਤਾਰਨ ਆਇਆ ਏ ਗੁਰੂ ਗਿਆਨ ਨਾਥ ਜੀ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਤਾਰਨ ਆਇਆ ਏ ਗੁਰੂ ਗਿਆਨ ਨਾਥ ਜੀ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਤਾਰਨ ਆਇਆ ਏ ਗੁਰੂ ਗਿਆਨ ਨਾਥ ਜੀ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਤਾਰਨ ਆਇਆ ਏ ਗੁਰੂ ਗਿਆਨ ਨਾਥ ਜੀ ਉਹਦਾ ਨਾਮ ਲੈ ਕੇ ਚੜ੍ਹਦਾ ਸਰੂਰੇ ਦੁੱਖ ਹੋ ਜਾਂਦੇ ਸੰਗਤਾਂ ਦੇ ਦੂਰੇ ਦੁੱਖ ਹੋ ਜਾਂਦੇ ਸੰਗਤਾਂ ਦੇ ਦੂਰੇ ਦੁੱਖ ਹੋ ਜਾਂਦੇ ਸੰਗਤਾਂ ਦੇ ਦੂਰੇ ਉਹਦਾ ਨਾਮ ਲੈ ਕੇ ਚੜ੍ਹਦਾ ਸਰੂਰੇ ਦੁੱਖ ਹੋ ਜਾਂਦੇ ਸੰਗਤਾਂ ਦੇ ਦੂਰੇ ਹੋ ਜਾਂਦੇ ਸੰਗਤਾਂ ਦੇ ਦੂਰੇ ਸੰਗਤਾਂ ਦੇ ਦੂਰੇ ਗੁਰੂ ਗਿਆਨ ਨਾਥ ਤੇਰੀ ਸ਼ਕਤੀ ਮਹਾਨ ਗੁਰੂ ਗਿਆਨ ਨਾਥ ਤੇਰੀ ਸ਼ਕਤੀ ਮਹਾਨ ਤੁਸੀਂ ਦੁਖੀਆਂ ਦਾ ਦਰਦ ਵੰਡਾਇਆ ਏ ਗੁਰੂ ਗਿਆਨ ਨਾਥ ਜੀ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਤਾਰਨ ਆਇਆ ਏ ਗੁਰੂ ਗਿਆਨ ਨਾਥ ਜੀ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਤਾਰਨ ਆਇਆ ਏ ਗੁਰੂ ਗਿਆਨ ਨਾਥ ਜੀ ਸਰ ਬੋਲੋ ਜੀ ਤਾਰਨ ਆਇਆ ਏ ਗੁਰੂ ਗਿਆਨ ਨਾਥ ਜੀ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਖੁਸ਼ੀ ਮਹਾਰਾਜ ਦਾ ਉਤਾਰ ਦੇਣ ਜੀ ਉਹ ਸਾਰੀ ਸੰਗਤ ਆਪਣੀ ਰਸਨਾ ਪਵਿੱਤਰ ਕਰੋ ਜੀ ਅੱਜ ਦੇ ਦਿਨ ਮਹਾਰਾਜ ਨੇ ਉਤਾਰ ਲਿਆ ਸੀ ਅੱਜ ਦੇ ਦਿਨ ਮਹਾਰਾਜ ਨੇ ਦੁਨੀਆ ਤੈਂ ਉਤਾਰ ਦੇ ਗਏ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਤਾਰਨ ਆਇਆ ਏ ਗੁਰੂ ਗਿਆਨ ਨਾਥ ਜੀ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਤਾਰਨ ਆਇਆ ਏ ਗੁਰੂ ਗਿਆਨ ਨਾਥ ਜੀ ਜਨ ਮੋਇਆ ਵਿੱਚ ਸਤਿਗੁਰ ਪਾਈਏ ਮਰੀ ਮਜੂਦੀ ਕਰਕੇ ਵਖਾਈਏ ਮਜੂਦੀ ਕਰਕੇ ਵਖਾਈਏ ਮਰੀ ਮਜੂਦੀ ਕਰਕੇ ਜਨ ਮੋਇਆ ਵਿੱਚ ਸਤਿਗੁਰ ਪਾਈਏ ਮਰੀ ਮਾਰਤਾ ਸੀ ਅੱਜ ਨਾਲੇ ਪਿੰਡ ਦੇ ਵਿੱਚ ਸਤਿਗੁਰ ਗਿਆਨ ਨਾਥ ਮਹਾਰਾਜ ਨੇ ਮਰੀ ਮੱਝ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਸਾਹ ਪਾਇਆ ਸਾਡੀ ਸੰਗਤ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਗੁਰੂ ਗਿਆਨ ਨਾਥ ਮਹਾਰਾਜ ਦਾ ਇਤਿਹਾਸ ਪਤਾ ਹੋਣਾ ਬਹੁਤ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਆਉਣ ਵਾਲੀ ਪੀੜ੍ਹੀ ਨੂੰ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਤਾਂ ਹੀ ਪਤਾ ਲੱਗੂ ਜੇ ਸਾਨੂੰ ਖੁਦ ਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗਾ ਹੋਊਗਾ ਜੇ ਸਾਨੂੰ ਪਤਾ ਹੋਊਗਾ ਤਾਂ ਫਿਰ ਕਿਸੇ ਨੂੰ ਦੱਸਾਂਗੇ ਜੇ ਸਾਨੂੰ ਖੁਦ ਨੂੰ ਨਹੀਂ ਨਾ ਪਤਾ ਤਾਂ ਆਪਾਂ ਕਿਸੇ ਨੂੰ ਦੱਸ ਵੀ ਨਹੀਂ ਸਕਦੇ ਵੀ ਗੁਰੂ ਗਿਆਨ ਨਾਥ ਮਹਾਰਾਜ ਕੈਸੀ ਮਹਾਨ ਸ਼ਕਤੀ ਹੋਈ ਆ ਇਸ ਕਰਕੇ ਸਾਰੇ ਪਰਿਵਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਬੈਠ ਕੇ ਆਪਣੇ ਸਤਿਗੁਰੂ ਗਿਆਨ ਨਾਥ ਮਹਾਰਾਜ ਦੇ ਮਹਿਮਾ ਦੇ ਵਿੱਚ ਸਾਰੇ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੁਣ ਆਪਾਂ ਸ਼ਬਦ ਬੋਲਣ ਡੇ ਤਾਂ ਆਪਣੇ ਘਰ ਵੀ ਸ਼ਬਦ ਬੋਲਿਆ ਕਰੋ ਲਾਓ ਜੀ ਨਾਲ ਨਾਲ ਰਸਨਾ ਪਵਿੱਤਰ ਕਰੋ ਜਨ ਮੋਇਆ ਵਿੱਚ ਸਤਿਗੁਰ ਪਾਈਏ ਮਰੀ ਮਜੂਦੀ ਕਰਕੇ ਵਖਾਈਏ ਕਰਕੇ ਵਖਾਈਏ ਮਰੀ ਮਜੂਦੀ ਕਰਕੇ ਵਖਾਈਏ ਜਨ ਮੋਇਆ ਵਿੱਚ ਸਤਿਗੁਰ ਪਾਈਏ ਮਰੀ ਮਜੂਦੀ ਕਰਕੇ ਵਖਾਈਏ ਮਰੀ ਮਜੂਦੀ ਕਰਕੇ ਵਖਾਈਏ ਮਰੀ ਮਜੂਦੀ ਕਰਕੇ ਵਖਾਈਏ ਉਹ ਜੀ ਪੁੱਛਦੀਆਂ ਸੰਗਤਾਂ ਸੀ ਕਿਹੜਾ ਗੁਰੂ ਆਇਆ ਪੁੱਛਦੀਆਂ ਸੰਗਤਾਂ ਸੀ ਕਿਹੜਾ ਗੁਰੂ ਆਇਆ ਜੀ ਦੀ ਬੰਦਗੀ ਨੇ ਜਗਰੂ ਸੁਣਾਇਆ ਏ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਤਾਰਨ ਗੁਰੂ ਗਿਆਨ ਨਾਥ ਜੀ ਆਇਆ ਏ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਤਾਰਨ ਗੁਰੂ ਗਿਆਨ ਨਾਥ ਜੀ ਆਇਆ ਏ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਜਰਦ ਜੀ ਗੁਰੂ ਗਿਆਨ ਨਾਥ ਜੀ ਆ
आया है सारी दुनिया तारन, गुरु ज्ञान नाथ जी आया है सारी दुनिया तारन। आया है गुरु ज्ञान नाथ जी वो सारी दुनिया तारन, आया है गुरु ज्ञान नाथ जी वो सारी दुनिया तारन, आया है गुरु ज्ञान नाथ जी पधरो जी, सारी दुनिया तारन, आया है गुरु ज्ञान नाथ जी, सारी दुनिया तारन, आया है गुरु ज्ञान नाथ जी, सारी दुनिया तारन, आया है गुरु ज्ञान नाथ जी, ओ सारी दुनिया तारन, आया है गुरु ज्ञान नाथ जी। ओ मैते वाले आनु चरना ना लाया जस पूर्ण नाथ तेरा गाया, जस पूर्ण नाथ तेरा गाया ए, जस पूर्ण नाथ तेरा ना गाया ए, ओ चरना ना लाया, ओ चरना ना लाया लाया, ओ चरना ना लाया, मैते वाले आनु चरना ना लाया जस पूर्ण नाथ तेरा गाया, जस पूर्ण नाथ तेरा गाया ए, जस पूर्ण नाथ तेरा गाया ए, मैते वाले आनु चरना ना लाया जस पूर्ण नाथ तेरा गाया, जस पूर्ण नाथ तेरा गाया ए, जस पूर्ण नाथ तेरा गाया ए। कहिंदे ने ताजदारां दे नां अमीरां दे दीवे जलदे सदा फकीरां दे, अमीरां दे नहीं दीवे बलदे ना ताज, जिन्हां दे सिर ते ताज हुंदे आ दीवे बड़ा किदा बलदे आ, जिन्हां ने बंदगियां कीतियां तपस्या कीती उन्हां दे दीवे बलदे आ, ना इत्थे अमीरां दा नाम आ ना इत्थे ताजदारां दा नाम आ, जिन्नी मर्जी माया इकट्ठी करी जाओ ना आउंदा रहना जिन्हें कुरबानी कीती आ, जिन्नी मर्जी माया कीती इकट्ठी भावें किन्नी कल ना तपस्या करके माया इकट्ठी कीती होवे, जिनी मर्जी मेहनत की होवे कदी ना नहीं होना, जिन्ना चिर जींदा वा फिर ही दुनिया चारी दे विच ना वा, बाद चो नहीं ना, बाद चो ना पता किन्ना दा रहिंदा, जिन्ना ने कौम दी वातर देश दी खातर कुछ कीता है, गुरु ज्ञान नाथ ने अपनी कौम दी खातर बहुत कालना काली बहुत तपस्या की रोणा ते बह के, इस करके अज उन्हां दा विश्व दे नां बैठा आपां सारी संगत उन्हां दी याद दे विच बैठे हां, पूर्ण संत गुरु ज्ञान नाथ महाराज आओ जी। ओ मैते वाले आनु चरना ना लाया जस पूर्ण नाथ तेरा गाया, जस पूर्ण नाथ तेरा गाया, जस पूर्ण नाथ तेरा गाया, ओ मैते वाले आनु चरना ना लाया जस पूर्ण नाथ तेरा गाया, जस पूर्ण नाथ तेरा गाया, जस पूर्ण नाथ तेरा गाया, गुरु ज्ञान नाथ तेरी शक्ति महान, गुरु ज्ञान नाथ तेरी शक्ति महान, हंस गोरे ने मुखो फुरमाया है सारी दुनिया तारन, गुरु ज्ञान नाथ जी आया है सारी दुनिया तारन, गुरु ज्ञान नाथ जी आया है सारी दुनिया तारन, गुरु ज्ञान नाथ जी आया है सारी दुनिया तारन, गुरु ज्ञान नाथ जी आया है सारी दुनिया तार, सारे जपो जी सारे कृपा करो जी, गुरु ज्ञान नाथ जी आया है सारी दुनिया तार, ओ कन्ना विच मुंदरा निशानी सतगुरां दी, कोई साध संगत दीवानी सतगुरां दी, जपो जी कन्ना विच मुंदरा निशानी सतगुरां दी, होई साध संगत दीवानी सतगुरां दी, संगतां दे विच नित हुंदियां ने गल्लां, संगतां दे विच नित हुंदियां ने गल्लां, चन्न पुनिया दा जू चढ़िया आया है गुरु ज्ञान नाथ जी, सारी दुनिया तारन आया है गुरु ज्ञान नाथ जी, सारी दुनिया तारन आया है गुरु ज्ञान नाथ जी, ओ सारी दुनिया तारन आया है गुरु ज्ञान नाथ जी,
सारी दुनिया धारण आया है गुरु ज्ञान नाथ जी, सारी दुनिया धारण आया है गुरु ज्ञान नाथ जी। सारी संगत ने करा गज गज कर दी आवाज देनी, जो बोले सोन रुपये बलवान वाल्मीकि जी महाराज की जय हो। श्री श्री 108 सतगुरु ज्ञान नाथ जी महाराज की जय हो। सतगुरु चौथी पातशाह पूरना जी महाराज की जय हो। सरबत साध संगत की जय।